গুলি মাংস আজকে ହେଇଯିବା ନା। ଚାଲ ଏବେ ଆମେ ଏଇଟା ଗୁଲି ମାଂସ ରାନ୍ଧମୁ। ସବୁ ରେଡି କରି ରଖିଦେଇଛେ। ମସଲା फाइनल पूरा रेडी ही गला। देख देख सबके लागसी देख इटा माछ तरकारी क्या जानो गुली मांस केनता लागुचे गुली मांस। इटा आमे साधा करकट भजा डाली भात। इटा मो छोटू बेटा चुपचाप बसीच।